मरर बाबा। खुश रहो। और ये आप हैं भोलर शर्मा के पोती माहिरा कुमारी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए को पुरस्कार भेजे हैं। उन बच्ची को बाबा धर्मराज की ओर से शुभ आशीर्वाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। आप हैं गौरव कुमार, ग्राम टिपरा टोल, मुरलीगंज, मधेपुरा। इन्होंने इस भगवान के दरबार में शानदार 101 रुपए नवाजे हैं। जय हो गौरव बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मरर बाबा। हाँ बोलो। ए हो 12 बरस पोपी में, जय। 12 बरस पोपी में बितले मरर बाबा। आज तक कहियो ककरो ने देख लिए कि द्वार पर मरर ले कि कोई समाज ले। आय हमरा माँ जी से कि हमरा से कौन गलती भा गेलै मरर बाबा कि आय दरवाजा अलिए ये। हे दुल्हीन। आ अच्छा ये बतबू, यहाँ के स्वामी के कितना दिन भेल ये कल्ली बन जाना? मरर बाबा स्वामी के हाँ 12 बरस पूरे में अभी 10-5 रोज कमी छे मरर बाबा। ए दुल्हीन, 12 बरस बीत गए, 10 रोज 5 रोज के कोई कमी नहीं है। क्या कोनो बात ये मरर बाबा? हाँ बात है। यहाँ ई कहियो ना, 12 बरस बीत गए कि नहीं बीतले? ठीक छे जो अहाँ कहै छियै मरर बाबा, 12 बरस पूरि गेलै मरर बाबा। ए दुल्हीन, अब तो यहाँ सही बोल गए कि 12 बरस पूरि गेलै। हे दुल्हीन, आइ समाज में जकरा 12 बरस पूरि जाइ छै ओकरा जानै छियै ने की होइ छै? की होइए मरर बाबा? ओकरा नाम से 7 बान के ऊक बनबै छै, ओकरा नाम से मुक्ति दान लिखै छै और यहे के हाथ से ओकरा मुक्ति दान मिलते। हे दुल्हीन, यहाँ के ये शीत के सिंदूर जे छै ई धुआ जेतै और हाथ के शंखा चूड़ी जे छै ई खोल लिया जेतै और यहे के हाथ से मुक्ति दान लिखते। यहाँ लग हम एलिए यहाँ के द्वार पर। आय माँ, आर जी। आओ बिसारा लसोरा हे हाय तू दुलारी, हे हे बारी बारी कैसाना हाय पोपी पुराना का। ए ओ यादा हो दिल अमन अरजी ए हो देवे ए एल कैला You're listening to a pre- You're listening to आहो यादा दिलई ऐला अब टोपी सानगर में ए बा बाबू सा आये बा आइयो ए बेटा राजा आमद बैगे ए बेसामी के मुकामया अदिया ए देवे ए ए मैं तरफ You're listening to a preview track. आगे केला हम बाचबई गे आगे दुनिया संसार में जब पोती उड़ागर में एक माँ पातियो की भला है You're listening to a pre- की भला चुपा नहीं है ए दुल्हन चुपा नहीं ए है चुपा नहीं की भला है You're listening. हाँ केना पोपी में की भला तोरा के की कहल का तू तो हमरा कहा नहीं रह पाए ए है चुपा है तू किया नहीं काने छो दुल्हन चुपा तू नहीं काना है आगे बार बार गई जनिया दुलारिया ए हो धामा राजा के तेलकई तेलकई में कॉपी के पूरना नागार में केना चुपा तू नहीं कानी हम छिए नहीं हो कारबई पोप पुराना गारा में जीबई तू चुपा तू नहीं कानी हम छिए नहीं जीव बाबू पोपी पूरा कनिए। जनिया धरा मारा के करो ने दे दे होकारी हो दीह बाबा हो दुनिया का संसार हो। के नहाम यह बहन भैया जी पोत पूरना करिया में रहबई के न रहबई हो दुनिया हो कान संसार में। तू चुप, हम पूछत से मरल से। ए ए मरल जी। हाँ बोल। हे हो की तू हमरा पुतहु के कह दल हो जे हमर पुतहु हेते कानै छै मरल जी? हमें तोरा पुतो के कहाँ कुछो कहलिए? नहीं कुछो कहला है? ना। हे हो एतेटा के भए गेल ज्ञान नहीं छ। हमें तोरा पुतो के कहबे न करलिए कुछो तो हमें की कहबे? काम के मरल भए गेल हो लेकिन ज्ञान नहीं छ। और ये आप हैं बिट्टू कुमार धर कोपरिया जिला सहरसा के वासी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। मरल जी। हाँ बोल ना। केकरो घर वाला के बारे में डायरेक्ट कह देबो, बोलो वही औरत के की दशा हेतै बेटा? एक तऽ एहिमे कोन बात छै, ओकर सामी मरि गेलै तऽ ओकरा की कहबै नहि मरलै? तोरा कहले ने जे बात हेतौ हमरा तू कहिहो, तू हमरा पुतहु के केना कह देलहो? तऽ कहलियै तऽ की भए गेलै? हे हो मरर कहै छियै ने, कहै छौ की भए गेलै? तोरा ज्ञान नहि ने भेलै ये। हे हो तोहरे के घर में मरर जी, बेटिया हो पुतहुआ हो भाई का। ओ तऽ सबके घरमे छै। तुम्हारा बेटिया हो पुतहुआ। ए, तोरा घर में बेटी पुतहु नहीं छ? ओ तऽ सबके घरमे छै बेटी पुतोहु। तोरा हम कहले जे बात है तो हमरा कहियो, हमरा पुतहु के तू किया कह देलहो? अच्छा ई कह, अगर तू नहीं रहती है घर में तो ककरा कहती है? हमें छियै ने हो, हम नहीं रहती तब तू ने। जब नहीं रहती तब? हमें छियै ने अखनी, अखन हम नहीं ने छियै। हाँ अखनी तऽ तू छी। तू किया कह देलहो? आ हमर पुतहु बीमार भए गेलै, तू इलाज करेबहो? सुनलो की कहलकै? ए, ए मास्टर। हाँ। की कहलकै सुनलो? की? हमरा पुतोह के तू कहला हमर पुतोह बीमार पड़ि गेलै। बीमार पड़ गेलो? हाँ बीमार भए गेलै। गे बड़की माय। हाँ। ई तऽ समाज के रीते ने छियै, कहल तऽ पड़बे पड़तै। कहले तू हमरा कहतियो बेटा। हे गे तोरे टकाब, आखिर तो ओकरे हाथ से ने अग्निदान हेतै का? की हेतै हम करतियै बेटा। ए देखो। ठीके छै, तू हमरा पुतहु के देखलो ये? ना देखली का। ठीके छै, देख ले। वो छोरी के बोला ने ननकी के। हे गे कतऽ तू चलि जाइ छी गे? हे गे गे ननकी। की? हे गे मरर बाबा के दुल्हन के देखा दही। हे गे। हाँ। पूछी ने टका लए के लयो। टका लए के आबे ने। हे गे तोरा टका के बड़ा जरूरी छौ। मुंह देखा में टका नहीं देता? हाँ देते, गाम के मरर छियै ने गे। हे गे बड़की माय। हाँ। तोरा द्वार पर मरर कहियो नहीं लो रे? पूछी ने सोझे में तो मरर। एक बड़की माय। हे गे देखबै लए कहली नहीं है ना, उ पहले देखा दे। पहले वो अथी क्या देलको देखै तो तब लेगे बार पुतोह तऽ बड़ा बढ़िया छै बड़की माय गे। देखलो पुतहु के? हाँ पुतोह तऽ बड़ा बढ़िया गे बड़की माय। हाँ। अच्छा ई कह, एकरा से तिलको लली रहे? ए हो बेटा, तिलक लेतिए तो तब कहबे करती हो बढ़िया छौ। ओ तिलक नहीं लली रहे? हे गे। तिलक वाली लड़की जाने हे गे छौ। हेले सुनी, दुनू टा में भए गेलो? कथी? दुनू टा में बात विचार भए गेलो? नहीं हो, बात विचार कोन चीज के कहै मने छौ तू? एकरे टा देखा देबी, हमे नहीं छियै देखे वाला। तोरा आँखि में तखन से टीन के चश्मा रहो। अरे हाँ, हम तो- हम नहीं देख लियो का। उ नहीं देखलको, ठीके कहै छै। तू तू कथी ले मेलबै छ बात में बात हो। मेलबा नहीं छै, हमरे टा देखल के ओकरा कहाँ देखल को। हे गे बड़की माय। हाँ। अरे अबरी देखेबी त नको सब देख लेते ने माँ बहन सब। तोहर ठीके छै, पुतोह ननकी, हे देखा गे, दही। तोहर पुतोह के देख लेतो त तो का लोग मुंह नहीं छीन लेतो के, बढ़िया छौ त बढ़िया न रहतो। एक ननकी दा एक बार इहो छोरा के देखा दे। देखली रे? हे गे बड़की माय। हाँ। हाँ। कह दिया। की कहली? हाँ। कौन? तोर हे गे तोहर पुतोह के लागे छौ आँख नहीं फुटलो या। हे रे, तू नहीं जाने छी संसार के रीति के। हे गे बड़की माय, दुनू आँख मुनले छौ। ए भए सकै छै तोरा नाम आँखे मुनि लेने हेतै तऽ कि कहूँ नहि फुटलै यार। सुनी ने, तोहर मुंह जे लागल रहो छुछुनर सन के। हाँ ठीके कहली। ते दुल्हन तोरा नहीं देखल को। हाँ बोलिए। अच्छा। और हे गे बड़की माय। हाँ। बा पुतोह तो तोहर बहुत बढ़िया छौ। हे गे तिलको आर लड़ी गे? बेटा एको गो ने टका ले लिए। बुढ़िया झूठ कते बोले छै। आ चारि चक्का जे लागल छौ दुआरि पर? चारि चक्का बेटा बेटा पुतोह के चढ़ै ले छै बाबू। आ तू नहीं चढ़ै छी? हमहूँ कभी कभी चढ़ के सिंहेश्वर जाइ छियै बेटा। कथी ले, मेला देखे गे? हाँ बाबू। बा बुढ़िया के तऽ घुमाबै छै चारि चक्का में। ठीके छै मरर जी। हे दुल्हन। माँ जियो। हाँ। जात माँ जी हमरा से। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करिहो। एगे ननकी, भाभी के ले ले जो। हे गे तोहर तोहर पुतोह के की भेलो? बीमार भए गेलै रे। बीमार भए गेलो? हाँ। हाँ ठीक है, कही की कह रही एकरा। एने सुनी ने। एगे कोठी पर गोली हेतै, दुल्हन के खिया के आ कनिटा सेवा कर दी है। ठीके छै। हे गे कथी के गोली गे? अरे ई मरर छै ने मरर। हाँ। केकरो अचानक बात कहना चाही कोनो बात? ना, नहीं कहना चाहिए, कह हमर दल। पुतोह के बीमार भए गेलै, माथा दर्द करे छै। माथा दर्द करे छ? हाँ। हे गे उ मकई जे रोपली रे, कनिटा बचल ने छौ फेरा डोनार आ उड़िया मिला के ओ गोली जो खिला देबी तऽ कहियो जे तोहर पुतोह उठलै ते। हे ने सुनी ने। हाँ? सान के रखबै, बुझली ने? आधा अपना पुतोह के खिया देबै, आधा ओहि पुतोह ले लेने जेबै। अच्छा बड़की माई, सबके छोड़। हाँ। भोज देबी ने? हाँ बेटा, भोज देबै। बड़की माई, क्या साँझ देबी? हे हो बेटा, हमरा कियो गार्जियन नहीं है बाबू। तहियो बता देबी तऽ भए जेतै ने गा। हे हो बेटा, जे संसार के रीति रिवाज छै बाबू। हाँ। 3 साँझ भोज देबो। बड़की माई, 3 साँझ भोज दए देबी? हाँ बेटा। वाह, तब तऽ बढ़िए छै। आ पहिलुक साँझ की सब देबी गे? हे हो बेटा, पहिलुक साँझ बेटा दालि भात तरकारी देबो बाबू। चल, ई पहला भए गेलो। दोसर साँझ? दोसर साँझ बेटा घूम घुमौआ देबो। घुम घुमौआ ककरा कहै छै गे? काम काम खाइ छो, नहीं जाने छो? कथी गे, जिलबी गा? हाँ बेटा। अच्छा, जिलबी पूरी दोसर साँझ। आ तेसर साँझ? तेसर साँझ बेटा करिया या उजरा देबो। बुढ़िया घुमा घुमा बोले छै, मतलब की गे? अब तू सोचो ने, गाम के मरर छो ने। एक रसगुल्ला का? हाँ बेटा। अच्छा, ई तेसर साँझ भए गेलो गे बड़की माय। हाँ। एगो बात हमरो राखबी? बोलो ने। हे गे बड़की माय। हाँ। हमर बात राखबी तबे कहबो। बेटा, तोहर तो बात रहले जा रहले है। बड़की माय। हाँ, बोलो ने। जाहि दिन दालि भात तरकारी के भोज करी है, हाँ। वही दिन जे छै पापड़ तोरी है ने। सौसे छोड़ देबो। हे गे बड़की माय, पापड़ के सौसे सौसे रह दिया। हाँ। एहि गाम के मर मैला बाबू भैया से जे खैतौ, हाँ। कते बाबर के मैं सौसे सौसे पापड़ देलकै रहे, नाम भए जेतौ। ठीके छै बेटा, सौसे पापड़ रहता बाबू। आ तऽ बारीको आर के जरूरी छौ? हे हो बेटा, ला ली हो 5टा आ तू जे छै ने, हाँ। साहोर के दत्तन तोड़ के धोने धोने चलि हो। हम 5 दिन के बाद आबै छियौ, भए जेतौ ने व्यवस्था? हाँ, ठीके छै। तऽ ठीक छै बड़की माय, चल आउ। ठीके छै बेटा। आ तो जो व्यवस्था करके। ठीके छै। आब देखियौ हे संत समाज श्रोता, ई मरर जी हमरा से भोज गछा लेलकै ये, लेकिन सुमरन आए ए घर के देवी के छे, जद कहीं लाज बचा ले तो बचा ले। आगे रही है सा हाई न माता जी, घर के देवी जागा अम्बा भवानी। ऐ माता के दुर्बल पाग सा राही है सीता न माता गई हमरो का रही है बेकारी है किया ओ बाबू सा किया ओ विधाता मैं पे आऊ हो हमारो राखो। तोहरे सो नरक धरा मैदान, माता जी का हवे हो कैला कई। ऐ बाबा हो दुखिया पारसा सहाय। राहिया का सीता धरा मारा हमरो परम हो रही है रहिया बाबा हो हमारो उमा राखो। भागे निपते पो छत गहिला माय, तरह तगे खी यही बेग कारण। धूप दीप दी यही बेग छूटकी निपते पो कईते रहिल गे माँ तारहा जीते के कैल रखिया मैया के आचू के दीन हो जी। आगे नदिया जय है न माता जी, आज दिन आगे बहु बचावी है। लिह माता के लाजिया बचाई। लाजिया कभी है न माता गई आज के दिना माँ बचा भी है ओए, बचा भी है के आज के दिना माता गई। अब लाजी अब जय है के माता आज के या बलादी या बलई है के माता जुए के दीना बेजी। हके लाजी अब जय है के माता आज के। भगवान हेलो। माता जी के पास चली बेहकारी मई कर ली है वो है पूरा। माँ जी। समाज के लोग ई नहीं कहे कि अम्मा माई के पुतोहु हुआ देखलिए द्वार पर दूसरे तरीका से चले रहे। अहाँ के कहियो नहीं कहत माँ जी। ठीक छै बेटी। एगे ननकी गे। हाँ। एगे तू कतऽ खेलैत रहै छी? हे गे। हाँ। की कहै छी? तोरा जे हम कहै छियौ से कर। बोल ने। भाभी के संग जो। हाँ। अपना द्वार पर मरर बाबा बैसल है। हाँ। भाभी के प्रणाम करा दी हो मरर बाबा के। किया एकरा नहीं जाय आबै छै? एके जाय लए आबै छै लेकिन साथ में तहूँ जाही। ठीके छै। ठीक छै जो। आते चालिए समाज लो चलिए हे यो दे एलियै हे यो श्रोतायो समाज बाबा ये चललो ये आजू ये दीना ये दुआ आरिया आ आ ये हो चाली ये हो ये हो भे सहमा आज बाबा ए हो चाली ये हो भे जय बहिन हो समा आज बाबा हे जय बन होया पानो